जय जोहार संगवारी हो, आज मैं एकर बर ना एक ठो सरप्राइज गिफ्ट मंगा हूँ, वो भी जागृति कलेक्शन से। बढ़ते हुए गर्मी ल देख के ना संगवारी हो, मैं ह एकर बर ना गरम ठंडा वाला बॉटल मंगा हूँ, जो कि एला दिखात हूँ। अभी मैं एला बताए भी नहीं रहे हूँ, अभी मैं दिखात हूँ। अब यही करी अनबॉक्सिंग ला, एला कैसे लगिस। एकर अंदर ना सरप्राइज है, बहुत बड़े सरप्राइज है। तो संगवारी हो, मैं ये बॉटल जागृति कलेक्शन से रिसीव करे हवं। एकदम ट्रस्टेड पेज हरे संगवारी हो। अउ कलर भी एकर जबरदस्त है, कौन से कलर है तेला ही बताही खोल के। हाँ, एकर पैकेजिंग भी एकदम जबरदस्त है संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। वाह। ये ग्रे कलर, वाह, वो नाम लिखा है। ये देखो संगवारी हो, पूरा पूरा नाम महेश कुमार साहू। तो ये बॉटल ला ना कहीं गंवाबे भी ना तो बाइज्जत घर आ जी, काबर के एमा तोर नाम लिखा है। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी ऐसे कस्टमाइज और इंसुलेटेड बॉटल मंगवाना है तो आप मन मंगवा सकते हो। मैं नीचे आईडी मेंशन कर दूं संगवारी हो, जागृति होम डेकोर, जागृति कलेक्शन, जेमा आप मन व्हाट्सएप या कॉल करके मंगा सकते हो, अपन ऑर्डर कर सकते हो संगवारी हो। बहुत ही अच्छा प्रोडक्ट है, गर्मी के दिन बर एकदम खास, मतलब मोर लिए तो बहुत फायदेमंद होने वाला है संगवारी हो, काबर कि मैं बाहर जाते रहता हूँ, मोला ठंडा पानी पीना बहुत पसंद है संगवारी हो। और क्वालिटी में कोई कॉम्प्रोमाइज नहीं, क्वालिटी भी एक नंबर है एकर।